नमस्कार दोस्तों, आप लोग का स्वागत है हमारे YouTube channel में। आज हम लोग झारखंड के बनकेवरा भाग 1 किताब में संकलित कहानी को पढ़ेंगे। ठीक है, जो इस कहानी का नाम है जाम डायर। सॉरी दोस्तों, जाम डायर। जाम डायर, जाम डायर कहानी में, इस कहानी में विवरण है दो लड़कियों, यानी कि दो दोस्तों की, दो लड़की के सहेल, मतलब दो लड़की जो सहेली रहती है, उनका दोस्ती के बारे में विवरण किया गया है। वही दोस्ती किस प्रकार अपने खुद बनाते हैं और वही दोस्ती को किसी अंधविश्वास के में किस प्रकार तोड़ते हैं, फिर जाके वह पुनः मतलब पछतावा होता है कि वह अंधविश्वास में कुछ भी बोला जाता है। इसी कहानी को आज हम लोग पढ़ेंगे। इस कहानी में बहुत मज़ा आने वाला है। इसको कृपया अंत तक ज़रूर सुने। ठीक है, बहुत ही मज़ा आएगा। चलिए स्टार्ट करते हैं। कहानी का नाम है जाम टायर। इसको लिखा गया है किनके द्वारा? साहनी उपेंद्र पाल नहन के द्वारा। साहनी उपेंद्र पाल नहन के द्वारा लिखा गया है। ठीक है। करिया करिया पाकल जाम झोपे झोपा लदरल रहे। मतलब काला काला जामुन, काला काला पाकल जामुन जो एकदम लदाल था, ठीक है, लदा हुआ था, वो लद पूरा फला हुआ था। और जामे पाकल बरन बदरी कर घाटा आकाश में उमड़त घुमड़त रहे। मतलब कि उसी समय आकाश में बादल हमेशा काला किया हुआ था और इधर उधर पूरा, मतलब कि जैसे गरजने वाला है, ऐसा कुछ प्रतीत हो रहा था। जाम गज कर नीचे दुई गो मैया छुआ गिरल जाम के बीच बीच के खात रहें। खाते खाते जब दुइयो उमैठ गए, तब एगो मैया कहलक, "अगे बुधनी।" मतलब कि जब दोनों बच्चा खा रहा था, खाते खाते दोनों मतलब पेट भर गया। उमट मतलब पेट भर जाने के बाद एक लड़की अपने सहेली को, दोस्ती को, मतलब बगल वाला लड़की को कहता है, "अगे बुधनी।" तो बोलती है, अगला जवाब देती है, "का गे रतनी?" "दई जाम डायर जोराब।" मतलब कि दोस्ती करोगे? जाम डायर जोराब। दे जुन गिरल जाम कर कंसी के दुइयो छुआ एक ठो उठा लाए और ले जाम डायर, दे जाम डायर। यही कहते हुए दोनों एक दूसरे को दोस्ती बना लिया। सेहे खन ठर्र, मतलब कि बादल गरजता है। सेहे खन ठर्र, बहुत जोर कर ठनका ठनकलक। दुइयो छुआ बदहोशी में चिहै के एक दोसर के पोटरा लेलक। चेतलय, मतलब कि उन लोगों को अब एहसास हुआ तले कि बादल ठनका, हम लोग के यहाँ नहीं रहना चाहिए। तले दुइयो छुआ कानते कानते अपन घर गए। ऊ जोर कर ठनका और वह जाम गछ सखी रहलक। सेहे दिन से, सेहे क्षण से बुधनी और रतनी एक दोसर का जाम डायर बन गए। ठीक है, उसी समय से बुधनी और रतनी जो रहती है, एक दूसरे का दोस्ती बन जाता है। दिन बीते देरी नहीं लागे। दुइयो जाम डायर सियान भेलै और संजोग के देखू कि दुइयो कर शादी एके गांव में भेलक। मतलब दोनों जो सहेली बनी थी, जब वो लोग शादी करने लायक हो गई समय बीतने के बाद, तो उन लोग का संजोग से जो ससुराल होता है, एक ही गांव में हो गया। छुआ बेरा कर माया प्यार और बगरा बढ़ गलक। बुधनी कर गोमके कर नाम भोला रहे। जो बुधनी थी, उसका नाम, उसका पति का नाम भोला था। ठीक है, अब यही बात है कि दोनों का ससुराल एक ही है, तो बहुत अच्छा प्यार रहेगा अब और मेल जोल रहेगा। दुइयो जाम डायर कर शादी भेल 8 बरस बीत गेलक। 8 बछर बीत गेलक, मतलब कि वर्ष बीत गया। बुधनी कर दुई गो छुआ हो रहे। बुधनी, जिसका भोला गोमकाय मतलब पति था, उसका दो गो छुआ था। अब एगो 3 साल कर और एगो 6 महीना कर रहे, मगर रतनी कर कोरा सुना रहे। दोनों सहेली में एक बुधनी, जिसका बच्चा था, लेकिन एक रतनी जो उसकी सहेली थी, वह उसका एक भी बच्चा नहीं था। एक दिन बुधनी पीठा रोटी बनाए रहे और अपन जाम डार के अपन घरे बुलाए रहे। रतनी बुधनी कर घरे जाए रहे। उकर दुइयो छउआ के कोरा कइर के, चुमा कइर के खूब दुलारक। तले निसाए फिएक, ठीक है। तले निसाए फेंक के कहलक, "मोर भाइग फूटल आहे जामडाइर, एखन तो मोर एको ठो बेटा बेटी नी होत है।" बुधनी कहलक, "होबय जोन जामडाइर, एखन तो तोर कोन समय बीत है।" पीठा रोटी खाए के रतनी अपन घर घुर आलक, ठीक है। पीठा रोटी वहाँ से खाने के बाद जो रतनी थी, वहाँ घर अपना चली आती है, ठीक है। मगर ओह रे, से दिन कर कुसंजोग, मतलब उस दिन से ऐसा कुसंजोग होने लगा कि मगर ओहरे से दिन कर कुसंजोग, बुधनी कर दुई गो छउआ रातिये से पतला दिशा करने लगा, ठीक है। पतला दिशा और उल्टी हुए लागलक। कतना मति ओझा, झाड़ फूक, बैधा मनक दवाई, मगर दोसर दिन एगो छउआ बिहाने बेरा और एगो छउआ ओढ़िए पहर माय कर कोरा के सुना कर गेलक। मतलब कि जैसे पीठा रोटी खाता है, उसके बाद आदमी कुछ भी खाने के बाद पेट खराब हो जाता है, उसी कारण से वो हुआ था। लेकिन उस कारण से वो लोग पूरा वैद्य ओझा पूरा करवाए, दिखवाए, लेकिन डॉक्टर से नहीं दिखवाया। पूरा क्या करवाता है? झाड़ फूक करवाता है, वैद्य मना को देवाता है, मगर कुछ नहीं असर करता है। क्या होता है? बिहान बेरा छउआ बिहान बेरा एगो मर जाता है और एगो ओढ़िया बेरा, मतलब शाम शाम होते होते मर जाता है। माय कर कोरा के सुना कर गेलै। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक। भोला गवैया मनक संगे सोखा ठन गेलक, मतलब वह गांव के जो लोग रहते हैं, उसके साथ सोखा ठन गेलक। रतनिये कर करामत साबित होलक, मतलब कि अब ऐसा बात निकलने लगा कि रतनिये करामत, मतलब कि करतूत होगा। अब तो दुइयो जामडार कर प्रेम फाइट गेलक। ऐसा अब जब लगने लगा कि रतनी का करामत है, जैसे कोई झाड़ फूक कराने जाता है तो वहाँ पर किसी का नाम ले देता है कि फलना से दोस्ती से किया होगा, तो उन लोग का मन लगा कि रतनी के करामत होगा। तो अब जो रतनी और बुधनी था, उसका दोस्ती में दरार आ जाता है, प्रेम फाइट गेलक, ठीक है। रतनी की अगड़ डाइन मान लेल गेलक। अब रतनी को डाइन मान लिया जाता है। गांव में पंचायत बैठायल गेलक। गोटे गांव मिल के रतनी और उकर गोम के ऊपर 3000 का जुर्माना, ई 3000 का जुर्माना ठोकलै। भला 3000 रुपया जुरतक कहाँ से? रात बेरा रतनी और उकर गोम के चुपे गांव छोड़ के असम चाह बगान भाग गेलक, ठीक है। अब देखा कि वहाँ पर ही वो लोग के पास पैसा भी नहीं है और पंचायत उसको 3000 का जुर्माना ठोक दिया गया है, मतलब 3000 का जुर्माना लगाया गया, लेकिन वो लोग नहीं दे सकता है। इसीलिए वो लोग क्या किया कि रातें रात वहाँ गांव छोड़ दिया और कहाँ चल जाता है? असम चाय बागान। रतनी और उकर गोमके कर गांव छोड़ल के भागल 6-7 बछर हो जाए रहे, मतलब 6-7 साल हो गया था। ई बीच बुधनी कर फिन बेटा होलक। बुधनी का फिन बेटा होता है, मतलब कि एक बच्चा और होता है, मगर 2 साल होते होते ओहो नाश हो गेलक। 2 साल होते होते वो भी नाश हो जाता है, मतलब मर जाता है। सेकर बाद और एगो बेटा होलक, से 3 महीना जी के माय कर कोरा। के सूना कर गेलक। मतलब कि और एक बेटा हुआ जो 3 महीना तक जिया और वो भी नश्वर हो गया। 3 महीना कर छउआ कर नाश भेल हाल के सुइन के बुधनी कर माय ओकर ठिन जाए रहे। बुधनी कर माय ओकर ठिन जाए रहे और कुछ दिन खातिर बुधनी के अपन संगे लेते लानत रहे। डहर में वहे जाम गछ रहे, जहाँ छउआ बेरा बुधनी और रतनी जाम डार जोड़ाए रहे। ठीक है। सेहे दिन आकाश में बदरी घटा गरजत रहे। ठीक है। उस दिन भी आकाश में बादल गरज रहा था। ठीक है। और झिटिर झिटिर पानी बरसत रहे। बुधनी अपन दिल में सोचत आवत रहे, सोचते आवत रहे से कखन दुइयो छउआ के नाइस मोराए तो मोर जाम डार के बताए रहो। से कखन दुइयो छउआ के नाइस मोराए तो मोर जाम डार के बताए रहो, मगर अब तो उ नखे। ई बीच मोर दुई गो छउआ के हर नासलक? मोर कपार जरा ला है। झूठो मैं ओकर उपरे अछरंग लगात रहो। मगर मन में यह सब सोचते भभकते उ माय हर से आवत रहे। थोरे दूर ले उमन जाम गछ ठिन नी पहुँच रहे कि फिर जोर से ठनका ठनकलक। लकवा से उमनक आँख नीच गेलक। ठीक है, नीच गेलक। तनिक देरी में उमन जाम गछ ठिन पहुँचले तले देखे न कि वहाँ बहुत आदमी मन एके ठन तुरंदा होए के हया दंदा हुआ था। मतलब कि एक जगह जमा होकर के कुछ हुआ है, ऐसा प्रतीत हो रहा था। मालूम भला कि रतनी एक दिन आगे कोरा में 4 महीना कर बेटा के लेके घुर रहे। मतलब कि बुधनी का जो सहेली थी, दोस्ती थी, मतलब जामडायर थी रतनी, वह अपना कोरा में एक दिन पहले 4 महीना का बच्चा को लेके असम से घूरी थी। 3 महीना पहले ओकर गमके के असम में गोटेक बयाल हाथी खुंद के मोराय दे रहें। डर कर मारे उ अपन ससुराएर गाँव नइ जाए के अपन नैहर गाँव आए रहे। मगर करमजनी रतनी खातिर अपन ससुराएर के नैहर में कोनो ठाँव नी रहे। ठीक है। उनकर आयो आबा तो आगे सिराए जाए रहे। उनकर भौजी उके घरो ढुके के नहीं देलक। ठीक है। रतनी के देख के छबछबाए लागलक, अपन भतार के खाए के आए हे ई अड़क डाइन। मोरो छउआ पुता आहय तले की मोय एके घरे ढुके देबो? बेचारी रतनी आसार कर अंधार राएत में 4 महीना कर छउआ के बेतराले गाँव से फरके छोटेक तेतैर गछ ढोढ़री में राएत बितालक। दिन भेलक तब भूख कर मारे उ जाम गछ हेठे जाए के गिरल जाम के बीछ बीछ के खात रहे। सेहे खन ठनका ठनकलक और बेचारी छिती छान परल रहे। बुधनी ओकर ठन जाए के बैठलक और जोर से गुल कर के कहलक, "जाम डाएर, ए जाम डाएर, आएज ई तोर का दसा होए गलक? मोर गलती के माफ करबे। एक धाप अपन मुख से मोके जाम डाएर कह।" रतनी आँख के उघरालक, उके होंठ हिलालक, मगर बोली नी पुरचालक। एकटक बुधनी के देखलक, देखते ओकर साँस टूइट गेलक। ठीक है। मगर भगवान का अजुगत माया, मतलब कि भगवान की माया बोला जाए, उकर बेतरा कर 4 महीना कर छउआ के कोनो नी होए रहे। मतलब कि जो ठनका गिरा था, तो ठनका केवल असर उसी को किया था, रतनी को, लेकिन रतनी का पीठ में जो बच्चा था, उस पर उसका कोई असर नहीं था। बेचारा। आँव आँव करत रहे। बुधनी अपन कोरा में छउआ के उठाए लेलक और कहलक, "हाय रे छउआ, का होए गलक रे बेटा तोर आइयो के?" फिन आपन छाती ने जोर से पोटरालक और कहलक, "नाय बेटा, तोय टुअर होवेक नी देबू। आएज से तोय मोर बेटा होले।" बुधनी अपन दूध के छउआ कर मुंह में धराए देलक। कती खन से भुखाल छउआ बुधनी कर दूध चुटुर चुटुर पीए लागलक। का जाएन कहां कर दूध उतएर बुधनी कर छाती में। रतनी के गवैया मन गाएड़ तोएप देले। ठीक है, रतनी के गवैया मन गाएड़ तोएप देले काम क्रिया करेक। उसके बाद आते हैं, सवाले नहीं रहे, काले की उकर मृत्यु वज्रघात से हो रहे। ठीक है, मतलब वज्रघात से होता है, उसका क्रियाक्रम नहीं किया जाता, उसको कुछ और नियम क्रम से किया जाता है। थोड़े दिन नैहर में रह के बुधनी आपन घर घुर आलक। कोरा में छउआ के लेले भोला उ छउआ के देख के बहुत खुश भेलक। बुधनी अपन दूध पिया के उ छउआ के पोस लेलक। छउआ कर नाव उ देसा राखलक। बुधनी और भोला अब बूढ़ा बूढ़ी हो गलक। अब मतलब कि बुधनी और जो भोला था, वह बूढ़ा बूढ़ी हो गया। देसा 24 साल का हो गलक। ठीक है, देसा अब कितना साल का हो गया? 24 साल का हो गया। 24 साल का हो गया देसा। ठीक है, अब देसा कर एगो बेटा है, जेकर नाम बुधनी जाम डार राखलक। मतलब देसा का जो बेटा है, उसका क्या नाम रखा गया? उसका नाम रखा गया बुधनी जाम डायर राखलक। देसा बोहरिया हो बहुत निमन चलन कर निस्कलक। देसा और उकर बोहरिया दुयो परानी बूढ़ा बूढ़ी कर खूब सेवा तनदेही करत रहें। गवैया मन कहत रहें, बूढ़ा बुढ़िया भेल से माय बाप आपन जनमाल बेटा लागिन भउर बइन जाएन। ई बुधनी बुढ़िया पुरुब जनम में कोन तप कइर के अइसन पोस बेटा पालक कि सब तरह कर सुख ओके पूरा थे। मतलब कि इतना अच्छा सेवा करता था बूढ़ा बूढ़ी। जो बूढ़ा बूढ़ी कौन हो गया? बुधनी और भोला हो गया था। उनका सेवा कौन कर रहा था? उनका सेवा कर रहा था देसा और उनका मतलब कि बोहरिया। और उनका एगो बेटा था, उनका नाम था बुधनी जाम डायर रखलक। ठीक है, अब बहुते सेवा करत रहक। ठीक है, गांव पालक खूब तरह से उसको के पुरात रहे। गांव गंजार में सबकर दुख संकट में देसा छपाय परत रहे। सगरे उकर नेका नामी पसरल रहे। मगर एहे नेका नामी उकर खातिर विकराल संकट बन गेलक। मतलब कि कभी ज़्यादा फेमस होना भी अच्छी बात नहीं है। पंचायत कर मुखिया घनघोर सिंह मने मन देसा से डराए लागलक। जो पंचायत का मुखिया घनघोर सिंह था, वो मने मन देसा से डराए लागलक कि ये देसा तो बहुत प्रचलित है, बहुत अच्छा कार्य करता है और वो पंचायत का मुखिया था, शायद चुनाव का डर था, डराए लागलक। ठीक है, ई सोच के कि अगर देसा पंचायत चुनाव में मुखिया पद कर लेकिन खड़ा हो जाए होले घनघोर सिंह कर हार निश्चित है। कोनो तैर देसा के हरवाए असंभव होई। मुखिया देसा कर जर उखराए कर उपाय रचे लागलक। यह बीच भोला बूढ़ा सिराय गेलक। मतलब भोला बूढ़ा जो था, बुधनी का जो गुमके था, भोला बूढ़ा जो बूढ़ा गया था, बूढ़ा हो गया था, अब वो सिरा गया, मतलब कि देहांत हो गया। उनकर आपन जन्माल एगो बेटा बेटी नहीं रहे। मतलब उनका अपना खुद का जन्माया हुआ बेटा बेटी सब तो मर गया था। ये तो देसा रतनी का बेटा था, जो बुधनी को पास पाल रही थी। उन्हीं का देख रेख देसा बहुत बढ़िया से कर रहा था ना। उनकर यही बात पंचायत का मुखिया किसको पता चलता है? घनघोर सिंह, घनघोर सिंह को। ठीक है ना, उनकर अपन खुद कर हिस्सेदार रहे। ठीक है, जे कुछ रहे ओहे। पोस बेटा देसा, जेके उ अपन पूरा जायदाद कर वारिस बनाए दे रहे हैं। ठीक है, पूरा मतलब कि और कोई बेटा नहीं था, इसीलिए अपना जायदाद का वारिस किसे बना दिया गया था? देसा को दे देगा। भोला बूढ़ा कर मोरल कर 6 महीना बाद घनघोर सिंह कहाँ से चोटिया नाव कर गुड़ेक छोड़ा के अपन कड़ा चराए ले लानलक। चोटिया पेट भत्ता चरवाहा रहे के ले गइच रहे। मुखिया ओहे चोटिया के भोला कर खूट कर हिस्सेदार बताए के देसा कर विरुद्ध में डिक्लेरेशन सूट दायर करवाए देलक। पुरना फर्जी कागजात, पुरना फर्जी कागजात मतलब कि पुरना फर्जी कागजात के साथ अब वो उसको अपन भोला का खूट बता देगा। पुरना फर्जी कागजात बनाए के कचहरी में दाखिल कराए देलक और चाएर झन दारू बेचवा मन के डेरवाए के चोटिया कर पक्ष में गवाही दियाए देलक। मुकदमा में खर्चा मुखिया लगात रहे। उ चोटिया से करार कराए ले रहे कि मुकदमा में लागल रुपया नझो आदाय होत तक ओह यानी मुखिया खेत कर फायदा के लेवी। ठीक है, 4 बरिस मुकदमा चललक बाद, 4 बरिस मुकदमा चलल बाद फैसला होलक। फैसला में चोटिया के भोला कर खूट का हिस्सेदार बताल गेलक और देसा के भोला कर लानल धांगर और देसा के भोला कर लानल धांगर बताल गेलक। ठीक है, भोला कर जायदाद में बुधनी बुढ़िया कर बाद देसा कर कोनो हक नहीं बाचलक। अब मुखिया इस प्रकार का रणनीति रच ही दिया कि देसा के लिए कुछ रास्ता ही नहीं बचा। ठीक है, देसा एकदम उदास मन रहे लागलक। एक दिन बुधनी बुढ़िया कर में बैठलक और मुड़ गाएड़ के कहलक, "ए आइयो, अब तो ई गाँव में मोर कोनो नखे, हियाँ रह के मोय का करबो?" मतलब कि अब की बुधनी से देसा बोलता है कि ए आयो, अब तो ई गाँव में मोर कोनो नखे, से ई गाँव में रह के मोय का करबो? अब मोर माया के छोड़ मोय अपन जनी छउआ के लेके कहूँ चइल जात हूँ। चटाक, मतलब एक तमचा देता है बुढ़िया, मतलब बुधनी, देसा को। जैसे नहीं कोई गलत बोलता है तो माँ बाप मारता है, उसी प्रकार बुधनी देसा को एक चटाक देता है। बुढ़िया कर चटाक देसा कर गाल में बाजलक। तले बुढ़िया उल्टी अपने भभइक के कांदे लागलक। कानते कानते कहलक, "हाँ रे, एहे कहे के ले और एहे सुने के ले मोय तोके एक मुठा से पोइस हूँ। हकीम कर फैसला तोके मोर बेटा नई मानलक, मगर तोय मोर बेटा हेकिस, सेकर साखी हेके मोर दुयो सुखल छाती, सेकर साखी हेके मोर दुयो सुखल छाती।" मतलब कि बेटा तो जन्म दिया है रतनी ने, लेकिन दूध पोसा पिला उला के बढ़ाए हम हैं। ठीक है, उसका प्रमाण है मेरा दुयो सुखल छाती। ठीक है, तोके मोय अपन दूध पिया के पोइस हूँ बेटा, तोके अपन दूध पिया के पोइस हूँ बेटा, तोहे मोर जगह जमीन धन खुर्जी हेकिस। ठीक है, मुके छोड़ के मत जाबे, मुके छोड़ के मत जाबे, मत भाग जाबे, ऐसा बोल रही है बुधनी देसा को। मुके छोड़ के मत भागबे बेटा, तोर बिना हियाँ कर जमीन जगह घर दुरा मोर लागिन अकारथ आहे। जहाँ जाबे मोके संघे लेते जाबे। एखन मोर स्वांग चलत हे, केकरो घरे धांगरीन खइट के अपन खाए जुगुर कमाए लेहु। मतलब कि जहाँ भी जाओगे, मुझे लेते जाना। मेरा भी इतना शरीर में दम है कि हम कहीं भी खट के, किसी के घर में धांगरीन खट के कमा लेबू। तोहरे खातिर भार नहीं बनबू, मतलब कि तुम्हारा कोई भार नहीं बनूंगा, बोझ नहीं बनूंगा। बुढ़िया का बात सुन के डबरेबार लोर आँखि देसा बोहरिया कहलक। मतलब कि ये बात सुन रही थी देसा का पत्नी, तो वो आँख भरी बातों में कहता है। मोर रहते राउर केकरो घर धांगरीन खटेक सोचत ही या यो मोके का निपटे मोरल सोचत ही। मतलब कि ऐसा बोल रहा है कि मेरे रहते हुए आपको कोई नौकर का काम, किसी के यहाँ काम करने का ज़रूरत नहीं पड़ता है। क्या मुझे आप मरा हुआ समझ रहे हैं? तो बोलते हैं, मोके का निपटल मोरल सोचत ही। बुढ़िया फिर, मतलब कि बुधनी कहती है, नहीं बेटी, नहीं बेटी, तो नहीं बेटी, नी बेटी, तब मोय और को कौन बोझ काम के करे पारबो? मतलब बुढ़िया कहती, नहीं बेटी, नहीं बेटी, तब मोय और कौन बोझ काम के करे पारबो? एकसर बैठल रहलो कि बेस लागी? मतलब कि कुछ तो काम करना ही होगा ना, बैठे बैठे भी अच्छा नहीं लगता है। देसा बहुरिया मुस्कुरालक, नी आइयो, एकला काले बैठल रहबे? हमरे दुइयो झन मजूरी कमाए जाब। सेखन जाम डाएर के ठटके खिलाए। मतलब कि जब हम लोग काम करने जाएंगे, तब जो बेटा था उद्देशा का, उसको खिलाने के लिए बोल रहा है। ठीक है, आगे चलते हैं। बुधनी बुढ़िया का काम रहे जुन, मतलब खिलाने का काम रहेगा जुन, जब काम करने जाएगा उस समय, वही बोल रहा है। बुधनी बुढ़िया कर गाय गरु, छेगरी पठरू सब बेचाए के सिराए जाए रहे। मुकदमा का खर्चा पुराए में एक दिन बिहान बेरा गवैया मन देखलें, बुधनी बुढ़िया कर दूरा बंगाल उघरा रहे, लेकिन जुकुर चीज के लेके उमन घर दूरा, जमीन जगहा के छोएड़ के सुखल पतुर नियर उ गाँव से कहाँ जे उड़िआए सेकर पता नी लागलक। अउर केकरो काले गरज रहतक पता लगाएक। मतलब कि एक दिन ऐसा हुआ कि सब कोई गांव छोड़ के, घर द्वार छोड़ के चला गया। अब घर द्वार छुड़ा, घर द्वार खुला है। अब घर द्वार खुला है, ज़मीन वमीन छोड़ छाड़ दिया, चला गया कहीं। अब इसका किसी को फिक्र भी नहीं है कि घर में है कि नहीं है। ठीक है, यही बात यहाँ बोला गया है। ठीक है फ्रेंड्स, आज कहानी यहीं ख़त्म होता है और नेक्स्ट कहानी सुनने के लिए चैनल को लाइक एंड सब्सक्राइब करें। धन्यवाद। जोहार झारखंड।